बंदवा मोबाइल तोह काहे सोना काहे खाती कइले बारू रोना धोना हने का कही हने दिहला मोबाइल तोहर गइल पकड़ाई बंदवा नी घरवा में पड़ल बा पिटाई कौन तो कोती तोहरा के कर काल में डरा रहल बा नी से ओही जैसे आ रहल बा करे ढेर आ रहल बा भाग जाए जान भाग जा जिया खबरा रहल बा भाई हमर दुआरा पर हर साथी जा रहल बा भाई हमर कोन दिन नियरा रहल बा ओकर दिन नियरा रहल बा भाग जाइए रऊ भाग जा जिया घबरा रहल बा भाई हमर दुआरा पर हर साथी जा रहल बा भाई हमर दुआरा पर हर साथी जा रहल बा अरे भाग जाए जान कोई चल जा 2-4 दिन के लिए। ब्रांड रिकॉर्डिंग स्टूडियो बसंत बाजार।